हमन मर जाथे कोनो आदमी, तेला देखना पसंद नहीं करा। कइसे? कोनो मर गे, काकरो अर्थी जात हे, ओला देखना पसंद नहीं। खुसा नानथे तेला देखबे, या एक दिन तो तहूं मरबे, कोनो नहीं देखही त। कइसे? मरथे ते जात हे त प्रणाम करना अंतिम यात्रा हे। अउ कहीं काम में जात रहे, सफल होथे काम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मर गे त पवित्र हो गया, ओला छुआ मान के कइसे करबे? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। वो पांच तत्व मिल गे त माटी हो गे, ते माटी ल छुआ मानबे त छुआ कोन ल माने के? शंकर जी बतात, जियत जियत करम ल बिगाड़ डारिस तेल छुआ माने के। खाना हे तेला नी खात हस अउ नी खाना हे तेला खात हस, उही छुआ माने के। कइसे? बोकरा ह बरस वरस करथे वो, बरस कर, पतंजलि वाला बोकरा ह कहा, धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय ल जाथे। छेरी बोकरा ह कथों सुकुरदुम हो जाथस। लाइफबॉय धर के नहाय ल जाथे का तरिया में? न तो बरस करे, न तो नहाथे। एक दिन बरस झन कर, तोर तीर में नहीं बइठे आदमी। दुखही के मुंह भाग ले बस्साथे ते। अई बरस वरस नहीं करतिस। कइसे? एक दिन बिना साबुन के नहा देबो त अशुद्धि लागथे। सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए। कइसे? घर ले बाहर जात हस त सेंट चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट ल छींचबे त घर ले निकलबे, ना तो बोकरा नहाय नहीं, ना तो ऐ नहीं वो, हाँ, बरस नहीं करे, तेला खाथे आदमी, हाँ। कइसे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मछरी, मछरी कथे, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही। नी पतियाते थूकेच बर जाबे, तरिया म झन नहाबे। तोर थूकत देरी नहीं हे। अइसे? तोर थूकत देरी, लीलत देरी नहीं हे ददा। उला सियान मन हाना बनाय हे, तोर दोखा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ल ते जमात हस, गड़बड़ होगे नी। कइसे? सूरा, नाइटू वो बरहा। ते बिहनिया ल ढील दे ओला, वो घूमही। कतक धूल हे चिखली के एरिया। जेला पाबे तेला खाबे, त उही आदमी छुआ माने के। शंकर जी कहा, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पाए हो मानव जिंदगी, राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गा लो। अरे दिल में वो बसे हैं, अरे दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी, राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मानव तन पाए तो मानवता सन काम करो। शिव जी चिता के राख ल तेल हरदी चढ़ाय लग गे, मइनसे भूंजा हे तेकर राख। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ दुई तेला, अइसे अइसे तेल हरदी चढ़ाय, माता मन अछरा दे गई, अछरा नहीं देबो या जियत हे कही, ये दे, मान लो ये शंकर जी ये हे नहीं, ये हे। हाँ, वो मन देवता हे, ये कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का। उहाँ कई झन गे रहा, मैं पूजा करे हूँ, अइसे मुड़ी में नहीं मढ़ात वो, धरम अछरा, धुन अइसे बाखा म देथे। नहीं भाई, मुड़ी च में। एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छह तेल, सात तेल चढ़ा दिन, खइन पीन सूत दिन, कहीं नहीं करी। अब बिहान दिन मंगल गान मड़वानी मंत्र। तब राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। हमर डहर तोला का भइगे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भी हम गिरत हे, नी बनत हो तेंदू। अंते तंते गाय के नहीं हो, जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। छट्ठी मंद मउहा मत पी, ओ लइका के संस्कार मत बिगाड़। बर बिहाव मत पी, अउ पी डारे तोर मुंह टार, मड़वा घर में मत रह झगरा करे बर। त मरनी हरनी नी छोड़े अजरहा मन आज का। काकरो दई ददा मरे हे, लोड मंद पिए, अउ पिए हे त चुपे नी रहतिस गा, त माटी दे बर गड्ढा कोड़ा, तेकर दिमाग खराब कर दी। इतना में कैसा हम आएगा, वो कोड़ो, पहिली ओला पाट रे, त ओला पाटबो के। वो जियत जियत मर गयो। तो नशा से मुक्ति पाना है, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 चलो, चलो, जल्दी तैयार करो, बारात जाना है। तब तो नौहाइन खोरइन अउ नौहा खोरा के पर्रा म बइठार दिन, चद्दर ल तोप दिन गा। ढेरिन सुवासिन मन कथे, "आव न या नचाबो।" कथे, "तोर बबा सकबे बुलडोजर असन हे ते।" छे सात झन आज झुलना झुलात हे शंकर जी ला। तोला झुलना झूले ला, तोला झुलना झूले नइ आवय जी। धीरे धीरे, धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। कोचक दे बाबू कहिके लौठी धराय। वो सब ल भुलात जात हे, मैं कथा म जोड़त रहथों। चलो, चलो, जल्दी तैयार करो। त शंकर जी ला सिंगार पसंद नहीं हे ददा, अउ भभूत ल चुपरिस ओ। है नी? बागंबर पहिरे हे, अउ बागंबर पहिरे ते निकल जा, त ओकर बर करधन खोजिस, बड़े जाना सोढ़िया सांप। ओला लपेट दी, अउ पूछी ल कोचक दे, मुड़ी टंगाय, खुले झन दो कहा कहे। है नी? घुटुआ म सांप, कनिहा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, जटा म गंगा, है नी? हाँ, त्रिपुंड चंदन, डमरू त्रिशूल भभूत रमे हे, जटा मुकुट, अही मौर संवारा, अही मतलब सांप, एक ठन अंधरा सांप होथे, खेत खार मेड़ छोले ल जाबे त निकलथे वो। सोन चांदी ले जादा चमकथे वो सांप। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकरे मौर बांधई ददा, सांप के मौर अइसे, अइसे वाला मौर बांधो अइसे। आजकल दूल्हा बनथो ते मन अइसे मौर बांधो, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, है नी, न अइसने वाला मौर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसड़ा लगा दिही, राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाय रही, सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाय बर दूल्हा बने सजरहा। अइसे वाला मौर बांधो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीमे मोड़ा दे, काला नहीं जान। पहिली गाना अउ अब के गाना म अब्बड़ अंतर। तब पहिली गाना अब्बड़ सुंदर, तेरे मन की गंगा अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि, ये रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। अब के गाना ला ते सुने सकास ना गाय सकास। तब भगा के ले जाओ, ये गाना ही है। एकरे सेती सब भागत हे। वो संजय दत्त ल खोजत हों मैं, वो पुलिसगिरी फिल्म बनाय हे तो कहा, वो पुलिसगिरी बताथे, ओकर घर वाली का कहाथे, भगा के ले जा, उड़ा, ये गाना ये है। यही सुन सुन के सब भागत हे, अउ का है? संस्कार अइसे पेश करथे, जल्दी संगीत ले जल्दी कैच करथे आदमी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक ठन छत्तीसगढ़ी में अउ गाना चलत हे गा, है नी? वो टूरा पूछथे वो टूरी ला, कहाँ जा रही हो? त दिल्ली जात हों कहि दे। अरे गांव के त तोल पूछत हे, अनजान ला थोरे पूछ दिही। त वो गारी देथे वो दुखही, कहाँ जा रही हो? है नी? त वो का कहाथे वो छोकरी ह, तोला काय काम हे भड़वा? त ते गारी दे बर गाना सीखे हे? कइसे? वो नी सीखे हे, तेला सिखोथे दुनिया। अइसने कलाकार मन ला सजा होय के लइक। जइसे पाथे तइसे गानी बनाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी तैयार होय लग गे, ओतकी जुवार सब देवता मन पहुंचे लग गे, दादा तैयार होके। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। भजो साहेब बंदगी राम हो। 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 भजो साहेब बंदगी। सुंदर आके देखिन, दूल्हा ल देखिन ते तो वो भूत ल सही सजे हे गा। देवता मन कहे लगे, "हमन बरात जाबो कथन जी, ये दूल्हा ला देखबे त जगहा बरोबर दिखत हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार विष्णु जी आगे, विष्णु जी कथे, "का होगे?" "देख ना महाराज, जेकर बरात जाबो कहथन ते जगहा बूता बरोबर हे, कइसे करान?" कथे, "तुमन बने पहिरे हो ना?" "हाँ, छोड़ो, वो भूत परेत, हाँ, भूतहा सन दिखत हे ते।" शिव जी कथे, "हव भइया, हमन ह जकहा भूतहा, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो, हमर लइक ला हम बलाबो।" किस भृंगी टेर सकल गन फेरे। भृंगी टेर सकल गन फेरे। अइसना भूत परेत हे, ते मन ला नेवता मिल गे। भूत परेत मन कथे, "चलो रे, शंकर जी बलाय हे, त शंकर जी के बरात जाबो।" कहूँ मुखही विपुल मुख काहू, राम हो सिया राम। कहूँ मुखही विपुल मुख काहू, राम हो सिया राम। विपुल नयन कहूँ कहूँ पद पाहू, राम हो सिया राम। पंचकोटि यति पद पाहू, राम हो सिया राम। सुंदर भूत परेत मन कहे लगे, "शंकर जी के बरात जाना हे, चलो बराती।" कहूँ मुखही विपुल मुख काहू, काकरो मुंह नहीं हे, त काकरो मुंह एती ल देखो, वो नहीं गिरे। अतका जुवार ले नहीं गिरे हे ते, अउ एक कनी बर गिरही। ओला देखत हे, कइसे करो, गिर जाही ते। अरे गिरही ते त हमी मन बंद करबो, तुमन ला का सरोखा परे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ध्यान एती रहे कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखथो गनहू वाला हो, है नी? ध्यान एती रहा, ज्यादा गिरही ते तो खुदे नहीं बने, है नी? अब वो कनी टिप टाप करत हे, भाई अतका बड़ कथा चलत हे, तो गंगा जी घलो प्रगट होबे करही का? चलो भजन करो। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। भूत परेत मन पहुंचे लगे, चलो रे बराती, अपन लाइक बाजा धरे, मइनसे खोपड़ी तबला काठ। काठा, मइनसे मुड़ी के तबला के काठा बना हे, टड़ानांग चुड़ीनिंग अलग-अलग स्वर। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस ठर्रस, टूट जाही त कोड़बोन चल। अउ चिकारा, ये हाथ के हथौरी के लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ कोहनी जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा, चे को रे को रे, अउ टूट जाही त कथे मसान गड्ढा ऊंचो हे, बरात जाबो तिहिचे कोड़बोन की। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला मा जावत हावे ना, मिर्गा के छाला पहिने हावे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले तुमन नी जाव बरात वो शंकर जी के, है नी? सब ला ताली बजाना हे दाई ददा, है नी? सब हाथ ऊपर करके, भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। चले लगे भूत परेत मन, शिव जी ला कहे लगे, महाराज, हमन भुला गे रहे गा। कथे, कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, ते ह कि भूत परेत के राजा हे। चलो बराती, दूल्हा मन देखिन ते मन, देवता मन कथे या, जस दूल्हा तस बने बराता। वो तो जइसने दूल्हा तइसने बराती बना डरिस भैया। देवता मन कथे, हमन कइसे करबो? कथे, आघू म तुमन रहव, पाछू म मोला रहन दे। पाछू म नादिया बइला में शंकर जी बइठ गे। अउ सब ले पाछू म भूत परेत चले लगे बराती। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती रे, राजा हिमाचल के घर जाही हो ना। सब बरात पहुंचिन हे, गांव के मन देखे ल पहुंचे लग गे बराती। वो तो उसने बराती देखे नहीं हे। आघू म देवता मन, अब्बड़ सुंदर हे बराती। हाँ, पाछू म देख, तोर बाबा मन आए हे तेला। अउ जे पाछू म देखे भूत परेत ला, जाय भड़ंग ले कपाट ल दे, घर के मन कहे, दिन मान कपाट देबे, कथे, जे जियत रही तो बराती ल परघही। हमर गांव के मन नी बांचन तइसे लागथे का। गांव भर कपाट लग गे, कोनो दरी जेठइया मिलिन, कोनो उहां शरबत पियइया मिलिन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एला देख के नारद जी कहे लग गे, कोन ला? हिमांचल ला। हिमांचल, अरे देवों म देव महादेव दूल्हा बन के आए, है नी? सब देवता बराती आहे, अतिथि देवो भव, सत्कार करे। अइसने बराती लानही महाराज, काकरो प्राण छूट जाही देख के। अरे कोनो लाने ओकर बराती, हमर धर्म हे स्वागत करना। चलो, त दड़े बले दरी जेठई अउ शरबत पियइया मन गिन गा। त दरी जेठई तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ला दरी से का मतलब, एक झन तो ओरछा म झूलत रहय। सावन के महीना हे ना, अउ शरबत पानी लेगिस त देवता मन ल बने देखे देखे ल भाय, ओमन ल पियई बने। अब भूत डहर गिस त जेकर मुंह नहीं हे ते आघू म बइठे रहय, मुंहच नहीं हे ओकर ते आघू में, अउ शरबत वाला गिस त मुंह नहीं हे ते पीही। से टेका हे त जेकर सजरा जल मुंह ते दू गिलास धर लिस गा। शरबत वाला कथे, "ते कइसे दू गिलास?" "तोर आँखी फूट गे हे, एकर मुंह नहीं हे, नहीं देखत हस? एकर बांटा ल कोन पीही?" "हम पिएंगे जी" किहिस ओ। है नी? अब बरात तो यहाँ हे, एकर बांटा ल हम खाबो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओ पार अउ गिस त ठुठुआ रहय, हाथे नहीं हे ते कइसे धरे शरबत गिलास ल? त ओ पार गिस त लेन धर कहय, त जेकर ज्यादा हाथ हे ते दू गिलास धरही। तुमन कइसे दू दू गिलास? तेला नहीं देखत हस भैया, ठुठुआ हे तेला। एक गिलास एला पियहूं, एक गिलास मैं पियहूं। अउ ओ पार गिस त एक झन के मुंह पाछू डहर, हाथ आगू डहर, मुंह पाछू डहर, अइसे एक्सीडेंट में मुरकेटाय रिहिस होही। अब वो आगू मुड़ी ल देखिस त पाछू डहर, ओ डहर गिस गा शरबत वाला, ले शरबत कथे, ओ पार जाना। त मुहूं त एती भैया, हाथ त ओती दोकहा। त कइसे धरबे कथे, अइसे धरेंगे, धर लेगेंगे। एक हंसी एक मरा। उहां लग जेवनासन बइठारिन, त देवता मन बने भोजन पाइन। अब ये भूत मन बइठे, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जेकर मुंह नइ हे, ते आगू लाइन में बइठे। पतरी वाला आइस गा देखिस, त मुंह नइ हे। ये सरबत ल नी पिए, भात ल काला खाही। त वो पार गिस त सजरा जल मुंह, जेकर नइ हे ते करा। तइनी सजरा जल, जगह जगह मुंह। ओला एक ठन पतरी दिस, वो मुंह वाला कथे, "ए, सब्बो पतरी ल दे, सब्बो ला।" कथे, "हव।" अब ये मन इहां ल बांचही त लेगबे किहिस। अउ जठइस पतरी गा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। पतरी जठा हे, 7-7 हाथ लंबा चौड़ा के। पोरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दई खात।" हे नी, 7-7 हाथ लंबा चौड़ा कथे पतरी जठा। अउ भात वाला आइस गा पोरसे बर, त एक घांव उलदिस नहीं, अंते मुंह कर दिस, सब ल कुढ़ो डारिस, तब बास का, नहीं हे त काला उलदही वो। वो तो टब भर ल उलद डारे। अब दार वाला आइस, दार ल उलदिस, साग के आत ले दार सन रफा दफा। साग वाला आइस ते कथे, "भात लान," कहात। वो तो भाते नहीं हो। साग ल दिस, दार बर गिस, दार के आत से साग सन खाय, साग के आत ले दार सन खाय, ए पार अउ बइठे रहय, तेमा सब भोकवाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे। अउ जेवनासा दे शंकर जी ला, ढेड़हिन सुवासिन मन ला शिव जी कथे, "का साग हे वो?" "रखिया बरी मुनगा तो हे, मैं नहीं खाऊं बरी वरी," किहिस। मैं खाऊं नहीं, खाऊं नहीं, खाऊं नहीं वो रखिया के बरी। मैं खाऊं नहीं, खाऊं नहीं, खाऊं नहीं वो तुम रखिया के बरी लावा। मैं खाऊं नहीं, खाऊं नहीं, खाऊं नहीं वो तुम रखिया के बरी लावा। मैं खाऊं नहीं, खाऊं नहीं, खाऊं नहीं वो तुम रखिया के बरी लावा। बरी वरी नहीं खाऊं किहिस, हे नी? बरी बनाए के घलो तरीका हे, अच्छा घाम करत त बरी ल बना, अउ बदरहा होगे त वो तरी तरी अमटा जथे हो। अम्मट ल थोरे खाबे। शंकर जी ल जेवनासन परघा के लेगिन, मैना माता आरती धर के निकले हे गा। दूल्हा ल देख के आरती ल पटक डारिस मैना। बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता माता मन गा गा के रोथे, बिसरे दुख ल जोड़ जोड़ के। हव, वो टिपेच में रथे आंसू हिच करा। ही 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 किही ते पला ले बांधा फूट जाही। हमर मन के सोखर्रा पर गे छोकरा मन के। आ हा हा कबे तभो नहीं निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, आंसूच नहीं हे त काला रोही हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ये टिपेच में रथे आंसू माता मन के। ही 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 किही ते पला ले बांधा फूट जाही। त आंखी ले आंसू बहत हे त कहाँ जाथे वो? तुमन ला पूछत हंव। एको झन नी रोए हो। आंखी ले आंसू बहत हे त अरकट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ला बतात हंव। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर भाई, अब दूसरे के आंसू थोरे चांटबे वो, हमन ला चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। बेटी ल पोटार के रोए लग गे, बेटी, तोर भाग में का लिखा हे? ओ नारद के मैं का बिगाड़ेंव, ते अइसने दमांद भेजे हे कहिके रोए लग गे। हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। लख चौरासी योनि भटक के, लख चौरासी योनि भटक के, मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 का करम करे? नारद जी कहे लगे, मैना, जेला जकहा बूता कहाथस, उही त अजर अमर पति हे, अउ जेला बेटी कहाथस, ते जगत माता हे दुनिया के। वो लीला करे बर तोर बेटी बन के आय, तोर भाग ल संवार अउ हंसी खुशी से कन्यादान कर। तब तो मैना हिमांचल दोनों हंसी खुशी से कन्यादान करे लगे, टिकान में बइठार दिन। राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे। गुरुदेव भगवान की जय। शिव जी अउ पार्वती, ये जन्म जन्मांतर के रिश्ता हे। त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमर मन के उल्टा हे, पहिली भांवर परही, तहन टिकान होही, तहन अल्लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही। त नाली म मंद पी परे हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बूता हे राजा मन के मुसनेनी। शिव जी अउ पार्वती ल बइठार दीन, सुंदर मैना अउ हिमांचल धर्म टीका टिके लग गे। शिव जी अउ पार्वती के, कोन तोर टिके नोनी, अचहरो पचहर वो, अचहरो पचहर, कोन तोर टिके धेनु गाय, अहो मोरो दाई, कोन तोर टिके धेनु गाय। कोन तोर टिके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, कोन तोर टिके धेनु गाय। अहो मोरो दाई, कोन तोर टिके धेनु गाय। टिकावन में द्रव्य दान अर्पण करे लक्ष्य वरुण रावटे, 20 रुपये टिकावन में, विकास खिलू 50 रुपये टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे। दामिनी कुमारी, हाँ, कोचेरा से 20 रुपया, गीतांजलि बिजोरा से 20 रुपया। अब पार्वती टिकावन होय लग गे। ये ही धरा माले धरा में वो, आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में। ये ही धरा माले धरा में वो, आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में। दाई तोर टिके नोनी, अचहरो पचहर वो, अचहरो पचहर, ददा तोर टिके धेनु गा। दाई तोर टिके नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोर टिके धेनु गाय। अहो मोरो दाई, ददा तोर टिके धेनु गा। अहो मोरो दाई, ददा तोर टिके धेनु गा। टिकावन में द्रव्य दान अर्पण करे भैया जी मन, शाम सा चिखली से, हाँ, 20 रुपये टिकावन में द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, विनय नंदा के ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जेन माता मन ला, पिता मन ला टिकावन अर्पण करना होही, हाँ, हमर समिति वाला मन झांकी के सुकालू राम निषाद के ओर से, हाँ, 30 रुपये द्रव्य दान अर्पण टिकावन में। टिकावन अर्पण कर सकथो, एकर पीला चावल, हाँ, लान दो। शिव जी अउ पार्वती धर्म टीका अर्पण कर सकथो। माता मन हो चाहे पिताजी मन हो, सादर आमंत्रित हो। ये ही धरा माले धरा में वो, आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में। ये ही धरा माले धरा में वो, आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में ना। दाई तोर टिके नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोर टिके धेनु गा। दाई तोर टिके नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोर टिके धेनु गाय। अहो मोरो दाई, ददा तोर टिके धेनु गाय। हाँ, जे माता मन टिकावन अर्पण करना हे, ओकर पीला चावल लान दो, सब अर्पण करो। झांकी भगवान की, है नी? गौरी माता अउ शंकर जी सुंदर टिकावन अर्पण कर सकथो माता मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हलारा हलारा मड़वा डोले वो, आवो मोरो दाई, हलारा हलारा दाई, तारे ना। हलर हलर मड़वा डोले वो, आवो मोरो दाई, कलर कलर दाई भरना। दाई तोरा टीका ए नोनी, अचहरो, अचहर वो, अचहरो, अचहर। ददा तोरा टीका ए धेनु गा। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। ददा तोर टीका ए धेनु गाय। अब मोरो दाई ददा तोर टीका ए धेनु गाय। लागत रे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। लागत रे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। दाई तोरा टीका ए नोनी, अचहरो, अचहर वो, अचहरो, अचहर। ददा तोरा टीका ए धेनु गा। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। ददा तोरा टीका ए धेनु गाय। हेमलता, हाँ, साहू परिवार की ओर से 100 रुपये टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हैं। भगवान मनोकामना पूर्ण करे। जा, जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। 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 दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हो मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हो मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हो मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हो मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूँ आ जाही मोर नाती। जा, जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। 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 पार्वती के बिदाई करे लग गे। डालेश्वर साहू की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल धरा दे। शिव जी नादिया बइला म बइठार के पार्वती लेगे लगे कैलाश पर्वत। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 उतारिस नहीं ना, ओकर सन गोठियाइस नहीं। शिव जी बइठ के आंखी मूंद के अब माला जाप करे लगे। पार्वती ल बड़ा दुख हो गे, हे भगवान, हम बड़े घर के बेटी आन, हे नी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। मैं बड़े घर के बेटी, मैं राजा की राज दुलारी। न उहां घर न कुरिया कहीं नहीं, एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। अब बड़े घर के बेटी हे, घर न कुरिया कहीं नहीं। शिव जी बर रूख के खाल्हे म समय बिता दिस, न हाथ के पानी नी पीस, कतक दिन बीत गे। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति, बीते अही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बने बता। जासमीन। अउ का किहिस जासमीन? जासमीन टोडर किहिस का? हाँ, उकर ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी पार्वती लेवा के लानिस हे, न हाथ के पानी नी पीस, न ओकर संग गोठियाइस नहीं, नावा नेवन नी लाने हस। अउ प्रेम नी करबे तो नारी कइसे समय बीतही? अउ कतक दिन बीत गे ददा? अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति, बीते अही भांति। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोए लग गे एक दिन, महाराज, मोला प्रेम नी करत ते शादी करके काबर लाने? 10-10 साल बीत गे, अब 10-10 साल ले पति नी गोठियाही त वो नारी रही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो पल्ला भाग गे। एरी माखुर फोसको तोर असन कतको कहिके। ऐ नी, नी गोठियाही त कइसे नारी जीवन बिताही? मेघा टेकाम परिवार के ओर से 51 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ट्विंकल कुमारी उसेंडी परिवार के ओर से 51 रुपया। कुलेश्वर उसेंडी परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण 50 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर पार्वती मैया रोए लग गे अउ रोइस त आंख से आंसू टपक गे गा। शिव जी के तपस्या टूट गे। शिव जी कथे, पार्वती, कहीं चीज खंग गे हे वो? कथे, का बतांव महाराज। कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तन, अइसे, अइसे, अइसे। हमला प्रेम नी करत ते काबर शादी करके लाने? शिव जी कहे लग गे, सोनतरा से? हाँ, ले ममा दई बर गाना गा दे। ममा दई, ममा दई। गाँव ना सबो तो ममा दई बने बर हे। अभी नी बनबे त भविष्य में बनबे। तोर टूरी हे, ओकर टूरी हे, ममा दई कहीं नहीं। सब ला भजन करना हे जोरदार। ममा दई, ममा दई, कहिके ते मोर दई। ममा दई, ममा दई, कहिके ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दई, ममा दई, कहिके ते मोर दई। ममा दई, ममा दई, कहिके ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। शिव जी महाराज जागिस तब पार्वती कहे लगे, महाराज, हम 10-10 साल ले कइसे समय बिताएन तेला हम जानबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं राजा की राज दुलारी, मैं बड़े घर के बेटी हूँ। अउ 10-10 साल ले तैं आँखी मूंदे, न घर न कुरिया न कहीं नहीं। त का इच्छा हे तेला बता, कथे पिकनिक लेग किहिस वा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नावा नेवा नैनी ते मन गंगरेल बांध नी डोंगरगढ़ में जाथे। चल ना डोंगरगढ़ घुमा, उड़न खटोला में झपाबो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइसने पार्वती मैया घलोक सुंदर सुंदर जगह भ्रमण करवाइस अउ मध्य दिवस में शिव जी अउ पार्वती दाम्पत्य सूत्र म रथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मंझनिया के बेरा शंकर जी महाराज के सेवा करत हे पार्वती मैया। नारी बर एक ठन धरम, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। सुंदर पति के सेवा करे लग गे। दाम्पत्य सूत्र म रथे, मध्य दिवस 12 बजे के बेरा। ओतकी जुवार देवता मन सकलागे। वही समय में देवता आवे, वही समय में देवता आवे, वही समय में देवता आवे, वही समय में देवता आवे। मन में विचार जी करते, मन में विचार जी करके, मन में विचार जी करते, करते। जय हो। वही समय में देवता आवे, वही समय में देवता आवे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। सुंदर देवता मन सकलागे, देवता मन कहे लग गे, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन भैया, इहाँ लइका के पता न कहीं पता, ओ लइका ही ते तारकासुर ल मारही, अउ 10 साल बीत गे, लोग लइका नइ आय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त चलो शंकर जी ल कबो नी जा, एक झन ल भेजे रहेन भैया, चंचल रिसा गे कामदेवता, हमन भुर्री बर जाबो। त कोन ल भेजन? कथे ब्रह्म ऋषि, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार। करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले 55 साल लइका के बरोबर। आज भी ओमन नैमिषारण्य में निवास करथे कहे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ जेकर भाग रथे ते मन देखथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नैमिषारण्य, हाँ, ब्रह्म ऋषि मन कमंडल धरिन, हाँ, अउ साधु मन ल कहे लग गे, गुरुजी, तुही मन जाके शंकर जी ल कहि देते, ओकरे लइका ही ते तारकासुर ल मारही। कथे, ले ठीक हे भाई, दुनिया के कल्याण करे बर तो हमन साधु बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे। हाँ, वो लइका मन संभरे हे ते मन ला। हाँ, वो मन ला दान करो त तो। हाँ, बिचारा मन जाड़ पाही अभी नहीं ही, हे नी? शंकर जी मनमाने चुपर दे होता, वइसने थोरे सुतही बिचारा। हाँ, वहू मन ला दान करो। हाँ, प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। सुंदर शिव जी पार्वती दाम्पत्य सूत्र म रथे, साधु मन पहुंचे लग गे। तब जे कर बइठे शंकर जी ना, ते कर नी रहय गा शंकर जी, वो तो गर्भ गुफा म निवास करे। अब पति अउ पत्नी कक्ष म बिना पूछे चल देबे। साधु मन ला का हे ददा, भड़ाक भड़ाक खुसर के गन मार रहा हे, अइसे कटमट कर रहा हे, भाला ल धर के। अइसे राजा राठी घर नी रथे वो। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना। बिना आर्डर, जबरदस्ती जाबे, पोटा ल भसका दिही, गेट आउट कहिके खेद दिही ओदा। अब देखिन साधु मन ला, भाला ल टार दिन, जान दे, ये मन ला रोकबे, श्राप देथे भइया। जय अउ विजय तीन जनम ले राक्षस बन गे, तेकर ले जान दे, बड़े देवता तो संभालही के। अउ शिव जी दाम्पत्य सूत्र म रथे, पति अउ पत्नी कक्ष में, बहू बेटा कक्ष में बिना पूछे थोरे चल देबे। आवाज लगाबे, खांसबे, खखारबे, तब जाबे। त साधु मन ल का हे ददा, भड़ाक भड़ाक रेंग दिस। पार्वती सेवा करत रहय शंकर जी के, शरमा गे। साधु मन देखिन, वहू मन लजा के निकल गे। पार्वती शंकर जी बर घुसिया, दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे कर आथे। हम शरम के मारे मरत हन दई, तोर का जही की। शिव जी कथे, ओमन साधु हो, उसने साधु तो मांगी धरा। काकर घर आथे, खांस खखार के नी आतिस, बिना पूछे आ जाथे। हम शरम के मारे मरत हन, तोर का जही। शिव जी घुसिया गे, कोन रे मोला गारी खवाथे ते? दिगंबर, अंग में बगंबर नहीं हे ददा। अउ डमरू त्रिशूल धरे, आँखी ललिया गे शंकर जी के। ये मोला गारी खवाथे, कोन जबरदस्ती आ गे। तब निकले लग गे शंकर जी, डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होके। डमरू ला धर के। डमरू धरे हे शंकर जी। तरी डहर अइसे धरे रही। कइसे? कम से कम हाथ ल त बने टांगो। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होके। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के। कई झन के नी पच गे, खाए हे ते हा, इहाँ जही अउ खाही। वो तरी डहर अइसे करत, मतलब समझ गे, अल्लाह हो गे। भूख लागत बहिन, कई झन के आदत रथे। हाँ, ये हे, ये हे। अभी जही तान बिस्कुट लाव। अब एकर सन में हमू मन तर जाथन। प्रेम से बोल, वो कतका जुवान कही तेला आज ले हमन थाह नी पाए। वो जिहाँ जही तिहाँ चाय बना भैया, वो एको ठन बिस्कुट होही ते कही। वो जमाईदार ही हो अपन हिसाब से। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी डमरू त्रिशूल धरे निकले लग गे ददा। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होके। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होके। नाचथे भोला मगन होके, नाचथे भोला मगन होके। नाचथे भोला मगन होइके, नाचथे भोला मगन होइके। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होइके। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होइके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी देखिन देवता मन सब घबरा गे, बबा, आँखी ललिया हे, हमन चंचल ले लेसा जबो। त साधु मन ला आघू म कर दिन, साधु मन प्रणाम करत हर हर महादेव कथे, आव आव, कइसे आगमन होय? देवता मन ला कहे ल लगिस ना, तब शिव जी, हाँ, दिमाग गरम हे गा, कहे लगे, कइसे? अरे, ये मन तो महात्मा हे, साधु हे, तुमन तो गिरस्ती हो, अउ काकर घर में कब जाना हे, तेकर होश हवास नहीं हे, कइसे? देवता मन कथे, काला होश हवास कथस महाराज, हमर मार के मारे होश गायब हो गे। वो तारकासुर मारत हमन ला। किस ले आए हो बोलो? अइसे किहिस गा। तब एक झन आघू म रहत हे कथे, तोरे लइका मारही किही तब आए हन। कइसे? हमन दार चाउर करके बर बिहाव करेन महाराज, न लइका के पता न कहीं के पता, घुसिया गे शंकर जी, शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से? त एक झन आघू म रहत हे कथे, तोरे लइका मारही किही तब आए हन गा। शिव जी के दिमाग गरम हो गे, अभी दे देंव लइका, बोल, अभी दे देंव का किही, त पाछू म रहय देवता ते मन कथे, त लइका आए बर तो 10 महीना लागथे का यार, कहाथे। अउ शंकर जी अभी दे देंव कथे, अरे लोग लइका आए बर 10 महीना लागथे का? त एक झन अउ साधु रहय, महात्मा रहय, ते कहे लग गे, त 10 महीना ल अउ मार खाबे। 10-10 साल ले मार खाए हे त नी बनत हे। कइसे? अउ वो सुंदर ही अभी देवइया हा, ले 10 महीना बाद ले जाना कही त 10 महीना ल अउ दू चरही उतार कसूर। कइसे? अरे देवइया देत हे भइया, देन देन तोला का जात हे किहिस गा। त आघू म रहा एक झन महात्मा ते कथे, दे दे महाराज किहिस गा। शंकर जी अपन शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उरई बूटा, कोनो 10 गात्र म जाथन त पानी देथन नी उरई बूटा में, ओमे सृजन होथे। एकर कुल में अउ आ जा महाराज नाती नातरा बन के। 10 गात्र म वो नहावन में पानी देबे नी, सुकुरदुम हो जाथो। उरई बूटा म पानी दे जाथे, ओमे सृजन होथे। एक त शंकर जी अपन शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। अउ उरई बूटा म गिरिस त का बन गे? एक प्रगट राज दूल्हा, एक प्रगट राजकुमारा, एक प्रगट राजकुमारा, एक प्रगट राजकुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं तला फुकट गंवा डारे रे। मैं फोकटू जनम गंवा डारे ना। मैं फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। जोरदार लइका बन गे गोरा नारा, है नी? अउ लइका बनिस गेदा लइका, तब शिव जी कथे, "जाओ, ये मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा।" देवता मन कथे, "नेरवा नी झरे ते मारही यार, हमन अमृत पियन तेल भकाभक देथे ते।" देवता मन ल विश्वास नी होइस गा, "अरे भाई, नेरवा नी झरे ते लइका कइसे मारही?" अउ सांझ ले मार दिही कथे, यहू शंकर जी जी गांजा मांजा पिए रथे, अंते तंते कहत रथे का। कइसे? शिव जी के दिमाग गरम रहा है, "रे, तुमन ला विश्वास नी होय रे, जा रे, 16 साल के हो जा," किहिस वा। त 16 साल के बाढ़ गे वो लइका गोरा नारा, तब ले देवता मन ला विश्वास नी, "ये सोग सोगहा कन हे, अभी उपज के खड़े होते मारही, हमन अमृत पियन तेल भकाभक देथे।" शिव जी दिमाग गरम रहा है, "तुमन ला विश्वास नी होय रे, है नी, जा रे, तोर छे ठन मुड़ी हो जाए," किहिस वो लइका ला। लइका रहिस तेला जवान बना दिस, अउ जवान बनाइस तेकर बाद छे ठन मुड़ी वाला बना दिस। हाथ ले अइसे करिस ददा, "एक दो त्री, 50 दो मेरी," कहे, कइसे? अउ देवता मन अइसे करथे त इहाँ ले फोकस निकलथे। देवता मन मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हो, अंधियार में को कनी परतिस हो, है नी? छे ठन मुड़ी, अउ छे ठन मुड़ी के बरोबर शरीर बन गे। देवता मन कथे, "अब पटक दिही," तइसे लागथे बइहा कहा, छे छे ठन मुड़ी के बरोबर शरीर रही, नानमुन आदमी हे। कइसे? त एकर नाव का ना रोही महाराज? शिव जी कथे, "सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ए लइका के नाम, एकर नाम सदानन हो।" एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। ये लइका के नाम सदानन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अवश्य शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र। शिव जी भाला दे दिस, कोनो तलवार, कोनो धनुष, कोनो बाण, कोनो गदा, कोनो तलवार, कोनो कटार, सब अर्पण करिस। देवता मन तिलक सार दिन, सेनापति बना दिन ओला। मजूर में बइठिस, जम्मो देवता संग में तारकासुर ल मारे ल चले जात हे। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला तोला नइ छोड़ों। ए दे चल लागे देवता ए भैया जी। ए दे चल लागे देवता ए भैया जी। ए दे जावा लागे देवता ए भैया जी। ए दे जावा लागे देवता ए भैया जी। गर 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 देवलोक चले लग गे। तारकासुर के सैनिक तैयार, देवता अउ दानव दोनों में लड़ई छिड़ गे ददा। दे दनादन दोय दोय भका भक चलत हे सब लड़ई। तारकासुर शिव शक्ति के सामने काला टिके। आ तारकासुर अत्याचारी त्रिलोक में मचा दिस हाहाकारी। उठाइस भाला, मार दिस फाइबर छाती। अउ जइसे छाती में लगिस हे, राम नाम सत्य हो गे ददा तारकासुर के, हे नी? अउ जतका राक्षस लड़िन ते मन मरिन, अउ बाँच के भागिन ते मन पताल लोक चल दिन। इंद्र गद्दी में बइठ गे इंद्र। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन हाथ जोड़ लीन, हर हर महादेव। आज तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस महाराज। शिव जी कहे लगे, देखो भइया, कन्हो ल कोनो दुख नी दे, न कन्हो ल कोनो सुख नी दे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। अरे देवता हो त देवता असन करम करथे, अमृत ल भगवान पिया दिस त भजन करथे, अउ भजन ल करते ते दुख ल देखे नी लागतिस। तुमन तो नाचा देखे, अउ नाचा देखे त मार परिस, ए राक्षस हो तपस्या करिस तब गद्दी मिल गे। हे नी? तुमन अमृत ल पी के बिगड़ गे रहेव, ए गद्दी ल पा के बिगड़ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। तुमन मार गारी खा के सुधर गेव, अब ए ह गद्दी ल पा के अतका बिगड़ गे त मरिच गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त छह शास्त्र, 18 पुराण अउ नौ व्याकरण में बात लिखे हे तो दूसरा ल दुख देबे दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे तब सुख पाबे। उही बात ला तुलसीदास घलोक रामायण में लिख दे, परहित सरिस धरम नहीं भाई। परहित सरिस धरम नहीं भाई। पर पीरा सम नहीं अधमाई। पर पीरा सम नहीं अधमाई। परहित सरिस धरम नहीं भाई। परहित सरिस धरम नहीं भाई। दूसरा के हित करबे तेकर बरोबर पुण्य नहीं हे, अउ दूसरा के अनहित करबे ना तेकर बरोबर पाप नहीं हे, कहा शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गद्दी तुम्हाला मिल गे, अउ नाचा वाचा मत देखो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता हो तो देवता असन कर्म रख करो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकरे सेती शिव जी आशीर्वाद दे दिस, ओ लइका के नाव का नाव होगे? सदानंद। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कर्म अच्छा होगे, एकर सेती ओकर नाम कार्तिक होइस। प्रेम से बोल कार्तिक महाराज की जय। तो आपो मन के पुत्र कर्मवीर हो, हे नी, कार्तिक जैसे।